गाइस, हमी के भोजपुरी जौन भाषा बा ओके अश्लीलता के तरफ खींचल जा रहा बा, अश्लीलता के नाम दिहल जा रहा बा। जौना से हमी के भोजपुरी भाषा बा तो नीचे गिरल जाता है। ओकर अजय बा हमी के भोजपुरी के कुछ ऐसा सॉन्ग आ रहा बा, वो सबसे हमी के भोजपुरी के भाषा बा जौन ओके अश्लीलता के तरफ ओके बोलल जा रहा बा। कल जगह से एगो भोजपुरी के ऐसा सॉन्ग आयल बा जौना के नाम दिहल गइल बा बिना चढ़िए के होली। एक कैसन सॉन्ग आयल बा जौना के एक टाइटल इतना गंदा दिहल गइल बा। सॉन्ग से हमी के भोजपुरी भाषा पर कितना इफेक्ट पड़ी एकर अंदाजा नहीं लगा सकल जात। और गाइस, इस सॉन्ग के बात कर जाता है, ये सॉन्ग पे व्यूज आयल बा तौन 3 मिलियन से भी ज़्यादा क्रॉस कर चुकल बा, अभी प्लस में चलता 3 मिलियन से। बताइए कितना लोग हमनी के खुद बढ़ावा देते हैं इस सॉन्ग के, तभी ना इस सॉन्ग आवता। पहले भी होली के सॉन्ग आवत वाला जौन की बहुत अच्छा सॉन्ग रहा। अभी जौन होली के सॉन्ग आ रहा बा बहुत अश्लीलता के तरफ आ रहा बा। इस सॉन्ग जैसे हमी के भोजपुरी भाषा पर बहुत प्रभाव पड़े वाला बा। इस सॉन्ग में बोला गया बा खोल के दिखा है, मतलब ये का है भोजपुरी के का कहल जाता। खोल और लोग बताइए कि इस सॉन्ग के हमी के केहू के सामने सुनल जा सकता, केहू बुजुर्ग आदमी भइल चाहे बड़ आदमी भइल हमी से ओकर आगे इस सॉन्ग हमी के सुने सकल जी। इस सॉन्ग पे यूट्यूब शॉर्ट के बात कर जाता है, यूट्यूब शॉर्ट बन चुकल पे पर 15 के यानी कि 15,000 से भी ज़्यादा पर शॉर्ट्स वीडियो बन चुकल बा। बताई लोग कितना ज़्यादा के हमी के बढ़ावा दे रहा बानी जा। इतने ना, इंस्टाग्राम पे 109 के रील्स बन चुकल बा इस सॉन्ग पे। तो बताइए लोग कितना ज़्यादा इस सॉन्ग के वायरल कर जाता है। तो आप ही सब बताएं कि भोजपुरी के ऐसा सॉन्ग हमी के केहू के सामने बजा सकता जा और केहू से हमी के बोल सकता जा कि हमी के बिहारी हैं जा, हमी के बिहारी भाषा बहुत आगे बढ़ता। वो आदमी हमी के उंगली उठा सकता कि तो हम लोग के गाना अश्लील बा, अश्लील सॉन्ग तो हम लोग के भोजपुरी के बा। गाइस, अगर आप लोग के वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो के कमेंट करी लो कि हमके भी मोटिवेट मिलो कि हम भोजपुरी खातिर कुछ ऐसा वीडियो लावत हैं जैसे हमी के भोजपुरी बच्चों